चश्मा 3000 का हो। अरे जा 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 बाबा साहेब हमें महान लिख के गईले संविधान। 8 बज गई राते मीटिंग भवे तो भवे कि नहीं 8 बजे ले एकदम में जी हाजिर हो जाए के बा या कुल साफ सुथरा क के आ चले के बाद चंदा काटावे। अब ले हनी का पते न चलल कि कहाँ बना सा राते कहत न सा डीजे भइल बा गिनावत रहूं सा डीजे भइल बा रथ भइल बा रोड लाइट भइल बा बाजा भइल बाटे। बताओ चंदा ना काटावे चली हस तो कैसे ही कुल काम हुई हैं? ताम झाम हेताना फैला देवे के बाटे या कोनो जाना का पते नहीं जाने ला सगरो जहान सखी बाबा साहब के लिखल संविधान सखी बाबा साहब के लिखल संविधान सखी। का सरवन भाई का बोले यही ता कहीं के आए इहे टाइम हो राती का मीटिंग करके कहत ल जाए कि सकरा है 8 बजे ले आ जाए के बाद आज आवत ल 9 बजे 6 बजे अइबो। बुरबक तना ले तू झूठे घबरात रहे जानत नहीं खे कि लोकसभा का चुनाव चलता 10-20 हजार तो हम यूं ही लिया के व्यवस्था करा दे तू टेंशन का ले ले बाटे 10-20 हाँ। अरे जना तो 10-20 तो तहरा पकिटिया में गाजल बाटे। अरे बुरबक तू का चिंता करतले अगली बार प्रधानी का चुनाव रहे जे भी प्रधान खड़ा रहे ओकरे से ना पैसा हम ऐठ के लिया के कुल व्यवस्था कर ले रहनी। अरे हाँ ई बताओ कि ऊ लोग कहाँ बाटो जा रतिया का जो महाशय रहूँ जा। अरे ओनियो लोग औते रहू जा तो मान ला काम बाटे तो करत हुई हम तो चली देखने तो के तो कोनी हमहू चली तोरा साथे कुछ हेल्प कराई ठीक बा हेल्प कराई ये नौआ कगो बार बात तो अगवे आ जाई चंदा काटावे जाए के बोलो। हाँ आए हाँ का ना चंदा ना कटी तो अभी नौ लोग से पूछब हमरा जाए के बस ससुरारी एक को घर बाकी नारी सबकरा घर घर जाके चंदा वसूल जरूरी बाटे उहो आज समझ। हाँ उ जो भी आवता ओकरा के साथ लिया के जल्दी जल्दी तू झाड़ू लगा दे हम अबे फोन करते रहनी के ठीक बा आवत तरसन तो चंदा वसूल आज जरूरी बा ताकि हर चीज व्यवस्था अच्छा से हो सके समझ ले। हाँ तो रुक हम फोन लगाओ तनी और होने झाड़ू मार दे जो। हेलो ऐसा कर रहा तू कहत रहा कि 8 बजे आवे के 8 बजे आवे के आई टाइम हो गई अभी अइला से ना है सरवन बारह तो पूरा सब बाहर झाड़ के रेडी को दहना। हाँ तो सुन ऐसा कर कि 4-5 गो का नाम होगा खिचड़ुआ निरहुआ कि आ जल्दी सुबह ही 8 बजे आ जल्दी बताओ अभी तो फोन करते हैं तो चलो सर हगे चल लेते सर यही से सब गाँव घर को ना कि बताओ इनमें एकते नहीं के तो का काम करिया सा का ना करिया सा आए तो जल्दी आओ सन लेट मत कर सा का कहत ले आवत नहीं मैदान हो क्या कुलिन के लिया के अबे पूर्वक मैदान करो तो 4 घंटा मैदान करबे जल्दी मैदान को क्या आओ ठीक बा अभी आ गई आओ तो ना हां हां आओ जल्दी ठीक बा देखा नहीं का बताव रतिया भर तो लेके अपना माइल बतियावत न सब फोन तब बताव 8 बजे ले ना सुती हंस तो कब ले सुती हंस। हां सही कहत है सही 5 बजे भोरवा में चल जी हंस मैदान होके ये से हम कहत हन कि करो जब फोन कोलो से तो तोन के बात कोनो वैल्यू नहीं खे फोन करो सो टाइम पे आवो सन तब ने कोनो काम जाके होई। हां हां झाड़ू लगाओ हम अब खाली और ओकरा के फोन करतनी देख हम टाइम से एकदम आ गइल बानी हम अपना टाइम से अपन काम करतनी। हां अरे हमनी के काम में केहू अथु ना कर अगला बार हम खुद अध्यक्ष बने वाला बानी चल देखत तनी तू अध्यक्ष बनत ले तो। हां है बाहर है ना का ए भैया चल जी ने जा बाबा भी बुला दे मुझे काम बस होइए गेल चल सब चंदा वंदा उसले कहत हो चल मुझे चल मैदान हो जानी होई तो तोरा चल साला लेट हो बच्चा चल साला सुनी लबा रमुआ का करे आवतन से इतने दो। अच्छा चंदा कटाए के बा अम्बेडकर जी को हम भूले ले बनी यार। अरे साला है जी के बैठ के मुंह धोता चल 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 नो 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 या तो उलट रहा कि 8 बजे से पहले ही हम पहुंच जाए। हां साला तो केहू लौकल ना तो हम कैसे पहुंच जाए। चल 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 अभी चल चलो सर चल चल जल्दी चल
जब आवे न सन तो ओकरा भाषण करे कि जितना तू कार्यक्रम बाटे उ पूजा उजा के और कोनो व्यवस्था हर चीज कोई जरूरी बा। और आरी आरी का मैं छिलवा देवे के बा। का हो ए मार देत ना आगे ले जा सब का एक मार देत तो हल कोनो फोन कर तो एक जना जात ना हक गए तो एक जना जात लहना चलावे एक जना 4 घंटा बत्ती वाले बन तो 10 बोले सुतले रहत ना तू तन सी गोबर है कर लो बस खेल लियो कर बाद बस अबे बोलला से आते हई माने चिंता नहीं के ना हमने के ढेर चिंता बा हई तबे का के झाड़ू लगाओ त ना हम तबे के तुम फोन करते हैं कि जल्दी आवा जा चले के बाद चंदा वसूले चले क्या बोल हां तो का करे के ऐसा कर दे ना कि हई हेलने के जो ईटा बाटे वो हारी हटा दे ताकि ये आदमी 10 को बैठिया तो अच्छा से बैठ सके ठीक बा वो जी कुल हटा उठा के आ तू कॉपी कलम ले लो ठीक है तो नाम बाटे ओकर पूरा नाम लिखे के बाटे अच्छा से आ लेके कुल जन चल जाओ चंदा वसूल जाओ ठीक बा कॉपी कलम ले लिया आ तू अपन बोड़ी ओड़ी लेके आवा ताकि मान ले तनी बोड़ी और रही ना तो जी जकरा घर से चावल पिसान कुछ भी मिल जाई तो सही रही का हमें रखे खातिर हां हमने तू ऐसा करो कि हमने 3 जन मिल के ईटा हटा दल जा चलो हटा दे हां ताकि मान ले केहू भी आई तो बैठे के व्यवस्था अच्छा रही का चलो चलो पहले ए सर हाँ। हां हटा के ईटा या हई आरी आरी का मैं साफ कर गले के बा या चूना कली कर देवे के बा हो जी गेट बना देवे के बा। अच्छा ठीक समझ में आई। हां हां ए जी झंडी पतंगी कुल लगा देवे के बा। ठीक बाटे उ जोन चुकबुकियावा भरेला हां उहे वाला लिया के लगावे के बा। हां तो बुढ़वा को बहुत दिन लागी चुकबुकिया जनरेटर उनटर हर चीज के व्यवस्था कर बनी देखो से भाई बा ई ना पारी इतना बढ़िया से व्यवस्था 14 अप्रैल मनावे के बा इतना बढ़िया से मनावे के बा कि कोनो जिला या मंडल में ना बनल होखे ना मने के चाहिए हां तेरे पर कोनो चीज के कमी ना होखे के चाहिए इतना व्यवस्था जोन बाटे कोनो इतना अच्छा से कइल जाई कि देखे वाला के हां तो भाई का कइले रहना से पर प्रोग्राम ठीक बा कोनो चीज के कमी ना होके चाहिए मजे का जितना व्यवस्था बाटे हर चीज में जो ओके होके के चाहिए ताकि प्रधान होके केहू भी आए तो ओके बैठे उठे के एकदम परेशानी ना होके ठीक बा आ ये चीज और ना गेट पर वो 4 गो खड़ा रहे से हमेशा बढ़िया बढ़िया ड्रेस पहन के ताकि जे भी आवे तो बढ़िया से ओकर इज्जत पानी हो सके ठीक बा भाई श्रवण रामू की भैया विमलेश आया जे हम तो लोग ये बताए तो ना ये गांव में जितना भी होके कमी बेसी एकदम हर चीज तो लोग कोई जरूरी बाटे ठीक बा हाँ हम ये चाहब कि मान लेते हैं पर इतना अच्छा से व्यवस्था कोई जाओ कि देखे वाला के हाँ तो भाई एगो 12 गांव में एगो गांव बा ठीक बा सब कुछ देखे तो कोई के हाँ तो मनौना हो सब बाबा साहब 14 अप्रैल ठीक बा हाँ ईटा हटवावा जा आगे काम बढ़ावा जा तक टाइम नहीं थे ठीक बा ई जाने लो ना हाँ कि दुए गो हमनी कहे त्योहार बाटे हाँ हाँ भाई बाबा साहब और रविदास जी हाँ तो हमनी को धूमधाम से मनावल जाओ हाँ कि यह दुनिया जिला जवार कोई आदमी देखो और सुनो तो कहो कि नहीं से आई गाँव का नाम रोशन कैले बनत वाह वाह से तू एक बात हाँ। तब नाच बा हमारा पर यही से हम सुबह ही सुबह आके कुल बाहर झाड़े लगैले बनी। हाँ हाँ तो हम लोग बात हाँ। तब ना काम बा ऐसा कर जा कि अब टाइम नहीं खत्म हाँ। काम के आगे बढ़ाओ ताकि मान लो और 2-4 आदमी आई यहाँ तो ओकर व्यवस्था कोई जरूरी बाटे हाँ, चलो जाओ ठीक है। ईटा उठा कुल हई उठा के धरल जाओ। चल डीजे अमित तिवारी अपहर उठाओ चल उठाओ उठाओ धरो ए सुनो तो जा सुनो जा हाँ, बोलो। आई जी का तो काम कुल होइए गई अब हमने की करे के बा कि गांव में चल के चंदा वसूलल बहुत जरूरी बा ठीक बा अब कुल जन चल जाओ बोड़ी उड़ी ले रहल जाओ आ चल के कागज कल में ले लो हाँ तो चल के वो जी चंदा वसूलल जाओ ठीक बा चलो चल के चलो तू काम हो गेले जी का चल जाए हई कुल सामान धो दो जाए चलो दादा अरे है सामान अच्छा प्रणाम खुश रह प्रणाम प्रणाम का ठीक है बेटे ये 14 अप्रैल बना ओकरा चंदा खातिर चल बन जा अच्छा हाँ ऐसन बतबा के देखा जा चंदा कोनो खराब चीज नहीं है। हाँ अम्बेडकर जयंती मनैया जा मनावे में कोनो दिक्कत नहीं है कि वही ढंग से मनावे के बाद कि आचार संहिता लागू बा आ जितना से कम क के आ बढ़िया अम्बेडकर जयंती मना लेवे के बाद कि मने कोनो विवाद पैदा न हो। दूसरी बात कि एकरा में ज़्यादा कोनो शोर गुल के जरूरत नहीं है मरी नहीं है अपन
अथु में मीडियम से मैं अपन मना जना के अपन बिता देवे के बाटे। अच्छा ठीक बा चाचा जी। तो हम कोने के आपको कुछ सहयोग कर चाहते नहीं का का है सहयोग ला सहयोग तो जितना चाहिए उतना सहयोग तो लोग के दिया कि अच्छा से अच्छा तो लोग अम्बेडकर जयंती मनाओ तो करे में कम आपको को दिन रहे के बाटे 14 अप्रैल के जाके नहीं थे बिल्कुल रहे भाई रहल हमने का आपे लोग साथ देब तब हमने कोनो काम कर पावल एकदम जी। रहल जी भाई एकदम रहल जी ओमा कोनो दिक्कत नहीं है। हां तो ठीक बा चाचा। तब कितना लिख दें 2000 के 4000 लिख दें। लिख दो 5000 रुपया। अच्छा तो बात चाचा तब आपके नहीं अगर आदमी हो ना 4 आदमी तो कुल कमे हो जाए ना, चलना ना। कोनो टेंशन नहीं 5000 लिख दो 5000? हाँ 5000 लिख 5000 5000 नमो चाचा जी। बंशीधर राम ग्राम अच्छा, पोस्ट हाँ। सेवराई। अच्छा सेवराई ठीक बा चाचा। बहुत आपका सहयोग भाई बहुत हमने खुश ठीक बा बा भाई हम चाहते नहीं कि बाल बच्चा सब छोट बड़ मेहरारू चौगा सभी वो दिन काम धंधा सब लोग छोड़ दे त्याग दे और समय से उचित समय पर जौन बा जाके अपन स्थान पर बैठ के बाबा साहेब का जन्मदिन बहुत बढ़िया से और समय से अपन मना लेवे के बाद ढंग से अपन जो विवाद पैदा न हो। हाँ हाँ बस हम ई ठीक बा चाहते चाचा। हैं अच्छा, अच्छा। तब चलते हैं हम खुश रहो। ठीक है प्रणाम। चलाओ जी। हाँ ई लाल चक्का घरवा इहे हो। अरे तो पैसा ज्यादा दी ई अध्यक्ष हो। हो ना। हाँ अच्छा ठीक बाटे बुलाओ दे आवाज दे। ए चाचा चाचा अरे चाचा तने हेने आया वो। जय भीम। जय भीम जय भीम। जय भीम। और 14 अप्रैल का चांदा लागल बाटे। अच्छा बहुत खुशी का बात बा। हाँ तो हमने के ये कहत नहीं कि आपको कुछ हमने को सहयोग करती तो ठीक रही। नहीं एकदम सहयोग होगी का नहीं। हाँ आप लोग के सहयोग से कुल काम होखे वाला बाटे। हाँ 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 तो क्या कहत नहीं कितना दे दही जितना आपको अथी चंदा। चंदा। अरे कितना लेकर लगे गाँव पीछे। अरे कितना आप दे दे 6000 रुपया कम से कम। लिख लो भाई हम संयोजक भाई तो देवे के बा हर हाँ। चीज मदद देवे के बा अब आप हम- लोग के सहयोग लेकिन सिस्टम से करिया जाए। जी जी हाँ सिस्टम से अपन जन बात की पूजा करिया जाए अपन संगठन बना के रहिया जाए कि ताकि केहू लेकिन न लगा पाए कि ऐसे वैसे कोई न तो। ठीक बाटे। आपो के आवे के बाबू जी। ठीक है भाई हम अबो करो 5 आदमी के लेके आए हाँ जे आपका संग में रही उनका के सबके हाँ। लेके आवे के बाबू जी। पूरा हमारे बीबीएफ के जमान रहे। हाँ लेके अरे तनी हेने आया वो। जय भीम। जय भीम। आए हैं जी। प्रणाम प्रणाम बोला जा। और ठीक बा कोने 14 अप्रैल आवता ओकर चांदा के सहयोग में चल बन जा। आप अगर कुछ सहयोग कर देती तो ठीक रही। वही खान चल बन जा आप जौन कहीं। अरे काहे न दे चंदा दे भैया खूब हाँ। बढ़िया से मनाओ जाए इज्जत आबरू से रह सब केहू जी सब कोई गांव घर सब मिल के इकट्ठा रहो। जी जी हमारा तो यही उद्देश्य है। ठीक बा। ला भैया चंदा तू ले ला। ठीक है कितना देना 600 आपको क्या आवे के बा वो दिन। अच्छा चलो भैया हम आ जाए खूब हाँ। बढ़िया से आए। आ कोने के 10 किलो चावल दिवा देती वो जो प्रसादी बना था। चल अया वो दिन ला के ले लिया जा। अच्छा ठीक बा। हाँ ठीक बा। आके ले लिया जा। ठीक बा चल। चल दादा धरावा हाँ खाई जी बा अरे सरिया तो जाइयो सुन सरिया ले एक बाद तो जाके खाइए धरा का हो हाँ जय भीम। जय भीम जय भीम अरे जय भीम तब ठीक ठाक वाला जा हाँ सब ठीक बानी जा। अइले है जो 14 अप्रैल आगुल लो। हाँ हाँ बच्चे हाँ तो वही में बाबा साहब का जन्मदिन मनावे खातिर के चंदा खातिर आई बनी जा। हाँ हाँ का कुछ सहयोग करो। चंदा मांगे तो ना सा का दारू पी अरे अरे देखो आई गुंडा का हो देख लो जा, जा, जा। सुना हमनी का दारू पिया दारू पिए के मांगता सा नो हाँ? दारू पिए के मांगता जा अरे दारू चंदा पिया है है जी, बाबा जाके साहब का पी रहा मनावे है। खातिर जयंती। देखिए जा भाई ऐसा कुल काम मत करिए जा अरे नहीं जा। देखा हमार गुंगा बोलेगा ना सुना सुना मान जा देखा देखा
एक देखले बा पियत ना अरे तबे हमर बुआ कहता रुका भैया भैया हाँ। सुनो, हमनी के 14 अप्रैल मनाओ तनी जा, ठीक बा? हाँ। आपसे सहयोग चाहता, आपको सहयोग को दी, हम हाँ, पिए सुना। खाए वाला काम ना करेंगे, हमने के साथ में सहयोग चार दे देता नहीं जा हाँ। बाकी अब देखा हमार गुंगा ना तो हाँ। लोग के पियत देखले बा तबे ई कहता ना देखले रही त ई केहू के बोलेला ना ना जी भैया ऐसा कुल नहीं होत काम कैसे पियत रही जा? वो दिन साल गिरा रहे शादी का, हाँ तब पी लेन जाए। अब ना कहता पियन ना जाए। कि वो दिन शादी होई रहे ऐसे पी लेनी जा हाँ हाँ अब तो देखा, अब समझ गई हाँ हाँ ये देखिया जा ऐसा गलती काम मत करिया जा अरे हमने नहीं। बाबा साहब का नाम पर मांगत आला जा आ दारू मुर्गा भौरा भौरी का फेर में नत पड़िया जा ना ना भैया हाँ। एकदम ऐसा ना शिक्षा के बारे में बाबा साहब कहले हुआ शिक्षा के बारे में पढ़िया जा तो हम लोग के हाँ। कितना चाहिए बोला जा दे दी ऐसा ने देखा ऐसा ने हिसाब से बोलिया जा कि सबके जैसे देश होई तैसे हमरो से ले लिया जा दे दी 10,000 10,000 मांगता ना सा हाँ चल हाँ हाँ अच्छा धर धर डीजे भइल बा, डीजे कहता ना सा डीजे भइल बा डीजे रात। हाँ ज्यादा हम समझाई दूंगा के डीजे डीजे करो। अरे डीजे आ रथ आ है जो चंदरी उंदरी ना होला उहो बाटे, डांसो के प्रोग्राम बाटे, हर हाँ हर चीज व्यवस्था बाटे, खाहू पिए के एकदम व्यवस्था में फर्स्ट क्लास। गूंगा जाइए हाँ। दिन झगड़ा हाँ हाँ तू नया नया शर्ट पहन के बढ़िया से चश्मा उश्मा लगा के यो जी 10 मिनट सलाम करी। हाँ हाँ अरे हीरो पीस लागत हो आयो जी। हाँ 10 चश्मा चश्मा 3,000 कहो। अरे जा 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 जा, जा, जा। हाँ, हाँ,